মাছ লইলে না আরে আমাকে পেটে কই দেব কেতে বড় বড় ছুয়া বইଛନ୍ତି এ মাছ খেলাতে তো মাছ খেলা দুজো এই দেখে একটা করে মাছ খেলা দেখে তবে দেখো এই ভাজলা এই দেখো মুন্ডটা কাটি দেলু মুন্ডটা ভাঙি দেন এই দেখো ছুয়া করে লাগতে সুন্দর গালি কাটি কি তা পেট কাটি কি ମୁଁ ବି ଗାଲି କାଟିକି ପେଟ କରିଛି ଏଇ ତ ମୋର ଗୋଟେ ଆଲୁ ଏଇଟା ବାପା ମୁଁ ଛିଡ଼େ ପାରିବି ଏଇ ବାପା ଛିଡ଼େ ଦେଇଛି ଛିଡ଼େ ପାରିବି ନା ଦେଖ ହେ ମା ବଦ ରକ୍ତଲୁ ମା ହେ ଛିଟେ ଦେଖ ନା ଏଇ ବାପା ନା ତା ମୁଣ୍ଡଟାକୁ ଭାଙ୍ଗି ଦେଇକି ରଖିଦେଲା ଏଇ ମାଛ କାଇଁ ଗନେ କେଳଉଛୁ ତୁ ଆୟୋ ମା ଔଷଧ ମାଛ ରାନ୍ଧିତେ କଥା ଏ ଦି ଦେଖ ମାଛ ଇଏ ହଇରା देख छुआ के रंग गाली काटी केले दू देख आयो मां तो सुंदर केले दू देख के मोर भले तू केले कनी छुआ बी होले जा हो बस एका मुझे से को भाई बने भाचे हां जो काटी दे जबर ए देखो गाली काट दे ए गालटा काट दे ए गालटा काट देबो ना तो पर देख बापा देख नहीं मुझे काट भाई क्या गाली तो काट दे ए को गाली तो काटी ओ